रोहिणी का पुत्र बलराम जी, देवकी का पुत्र बलराम जी। एक माँ रे दो बेटा हो सके, पर भाई दो बेटा री एक माँ तो नहीं हो सके। तो बलराम जी की गिणती आप दोनों मावां रे साथ माने कीकर कर दी? रोहिणी का पुत्र भी बलराम जी है और देवकी का पुत्र भी बलराम जी है, तो या तो आप चूक गया और या फिर बात कई म्हारे समझ में नहीं आई। और फिर आप कहो, कस्मान् मुकुंदो भगवान पितुर्गृहाद् व्रजं गतः। आप कहो कि जन्म लियो जेळ रे मायने, तो भगवान ने जेळ में जन्म लेने की आवश्यकता पड़ी? दूसरी बात, और जन्म लेता ही आप कहो गोकुल में चला गया, तो आपरो घर, आपरे माता पिता ने छोड़ने की काई आवश्यकता पड़ी, एड़ी कौन सी नौबत आई गई? आप कृपा करन बताओ। और फिर ब्रज रे मायने रही परा, और व्रजे वसन् किमकरोद् मधुपुर्यां च केशवः। उण मधुबन रे मायने, ब्रज रे मायने रही परा, गोकुल में रही परा, भगवान कौन सी लीलावां करी, आप कृपा करन बताओ। और कृपा कर बताओ कि भगवान गोकुल सूं मथुरा आया और मथुरा आय परा और मामा कंस को वध कर दियो। महाराज, बात गळे कोनी उतरे। मामा ने क्यों मारियो भाई? मामो किने केवे? जिको माँ सूं भी दूणो लाड राखे। हमारो मतलब ये काई करे? माँ, माँ, दो बार माँ वे जणे एक मामो बणिया करे। यानी माँ सूं भी दूणो लाड राखे, जणे मामो बणिया करे। ये तो लाड राखणे वाळो मामो। उण मामा ने मारणे री काई आवश्यकता पड़ी, क्यों मारियो? आप कृपा, भ्रातरं चावधीत् कंसम्, आप कृपा करन बताओ। देहं मानुषेति, और इण मानुष शरीर ने धारण कर परा भगवान और कौन कौन सी लीलावां करी, आप कृपा करन बताओ। श्री सुखदेव जी महाराज कहण लागा, हे राजन, बस मैं तो आपरो भाव देखणी चाहूँ तो भाव। जिण भगवान श्याम सुंदर की आप कथा पूछियो तो ध्यान पूर्वक सुणो। वासुदेव कथा प्रश्ना पुरुषांस्त्रीन् पुनाति हि, वक्तारं पृच्छकं श्रोतॄंस्तत्पाद सलिलं यथा। अरे भगवान की कथा सबाने पवित्र करने वाली, चाहे कहने वाला हो चाहे सुनने वाला हो, सबाने पवित्र करने वाली आ भगवान की कथा है। श्री सुखदेव जी महाराज कहे, हे परीक्षित, कंस नाम को राजा मथुरा रे मायने बहुत अत्याचारी, बहुत दुष्ट वृत्ति को। उण कंस के अत्याचार सूं आ पृथ्वी एकदम घबराई गई बेचारी। घबराई परी आ पृथ्वी ब्रह्मा जी के पास मायने गई, गाय को रूप धारण कर परी और ब्रह्मा जी ने कयो, महाराज, म्हारे पास इता लोग रहे, लेकिन मने रत्ती भर भी बोझ नहीं लागे, लेकिन एड़ा बेईमान पापी आदमी रेवे तो एनो बोझ म्हारे सूं सहन नहीं होवे। आप कृपा कर म्हारो बोझ हटाओ, म्हारो बोझ इने कम करो। लेकिन ब्रह्मा जी रे पास में कोई उपाय नहीं है, क्यों बोझ है कंस को और कंस ब्रह्मा जी सूं मरे कोनी। शंकर भगवान के पास में गया, सभी देवता मिल परा और सलाह करी, लेकिन कोई रे पास में भी कंस को समाधान नहीं, कंस के अत्याचार की कोई रे पास में कोई तोड़ नहीं है। तो सब रा सब उण गाय ने दुखी देखी, सब रा सब मिल परा शंकर भगवान कयो, अरे चालो आपां सब भगवान ने याद करां, भगवान ने। तो सब रा सब देवता, ब्रह्मा जी, शंकर भगवान और आ धरती माता गाय को रूप धारण करी और भगवान ने याद करे। अवतार लो, अवतार लो, अवतार लो, अवतार लो, अवतार लो, अवतार लो, अवतार लो दीनेश बंधु दीनानाथ, अवतार लो, अवतार लो, अवतार लो, अवतार लो, अवतार लो। जब सभी देवता पृथ्वी सहित ब्रह्मा जी सहित शंकर भगवान सहित जब भगवान सूं प्रार्थना करी, आकाशवाणी के माध्यम सूं सबां ने आश्वस्त कर परान भगवान कहने लगा, हे देवताओं, चिंता मत करो, कुछ ही समय पश्चात माता देवकी रे गर्भ सूं मैं जन्म लेऊं और जितना भी ये पापी लोग है, ये सभी पापी लोग याने समाप्त कर दिया जाए। जनिष्यति तत्प्रियार्थं संभवन्तु सृष्टयः। हे देवताओं, ये पृथ्वी ने समझा दो, थोड़ा दिन और धैर्य धारण कर, थोड़ा दिन और धैर्य धारण कर, बस मैं आय परो और आपरो संपूर्ण बोझ उतार देऊं। सभी देवता लोग आश्वस्त होया, प्रसन्न होया और अपने अपने ठिकाने चला गया। समय बीततो गयो और अठीने श्री सुखदेव जी महाराज कहे, हे परीक्षित, मथुरा नाम की नगरी और मथुरा के पास रे माने एक सूरसेन मंडल नाम को एक नगर। उन सूरसेन मंडल रा राजा हा सूरसेन जी महाराज। उन सूरसेन जी के पुत्र होया वसुदेव जी। उन वसुदेव जी को मथुरा रे मायने मथुरा नरेश महाराज उग्रसेन, उन उग्रसेन का छोटा भाई हा देवक, उन देवक की सबसूं छोटी बेटी ही, नाम हो देवकी, उन देवकी रे साथ रे मायने वसुदेव जी को विवाह तय हो गयो। देवकी रे छह बहना ही, उन छह बहना रो ब्याव पहले ही वसुदेव जी रे साथ रे मायने हो गयो। आ सबसूं छोटी ही देवकी। तो सभी बहना सोच्यो रे, सबसूं लाडली है, सबसूं छोटी है, कदी दूजो घर बर देखां, तो कांई ठा केड़ो घर मिले, केड़ो बर मिले, केड़ी हासू मिले, केड़ी नेतुलियां खेतुलियां में ले जावे। तो अपन एड़ी जगह क्यों नी इने भी आपां आपणे घरे बुलाय लां। सूरसेन मंडल माने ससुराल और मथुरा रे माने पीहर, दानू जगह बात करी कि साब आ देवकी भी इणी घर माने वसुदेव जी रे साथ माने विवाह कर दियो जावे। आ बात दानू परिवार का लोग तय कर लीवी और देवकी जी री सगाई वसुदेव जी रे साथ माने कर दी। तो छह बहना रो ब्याव तो वसुदेव जी रे साथ माने होयो और सातवीं देवकी को विवाह भी वसुदेव जी रे साथ माने तय होई गयो। शुभ मुहूर्त रे मायने महाराज सूरसेन अपना पुत्र वसुदेव जी रे साथ रे मायने बारात ले परा और खूब धूमधाम सूं मथुरा रे मायने प्रवेश करे और मथुरा का लोग भी बारात देख बड़ा खुश होया और खुशी रो ठिकाणो यूं नहीं कि उग्र देवक की पुत्री है, आ देवकी भी उणी घर रे मायने। और छहों बहना विचार करो, म्हाणे साथ में रहे, म्हे संभाल लेवां, इने कदी कोई हेल भी नहीं आंवता। बा साहब, अठीने बारात आई गई और मथुरा वासी लोग उग्रसेन जी महाराज और देवक ए सब मिल परा और खूब राजसी ठाट बाट सूं बारात को स्वागत करियो। विधि विधान सूं सब कर्म निवृत्त किया गया। और भाई अबे बारात रवाना होवे, लेकिन बे केवे सा नहीं सा, हाल तो काले आया हो, हाल 2-4 दिन और रुको। 1 दिन होएगो, 2 दिन होएगो, 3 दिन होएगो, 4 दिन होएगा, 5 दिन होएगा। जियों ही केवे सा अब विदा करो, नहीं सा, हाल 2 दिन बैठो, काई बात है, म्हाणी खातिरदारी आपरे दाय कोनी, काई कसर रहेगी आपरी सेवा रे माने, काई कसर रहेगी आपरी चाकरी रे माने, जो आप बार बार, बार बार केवो घर जावां, घर जावां। यां करता करता 15 दिन होएगा, 15 दिन बारात ने विदाई नहीं करे और बढ़िया बढ़िया मान मनवार, स्वागत सत्कार, कोई प्रकार की कमी नहीं। रच बस गया बाराती लोग मथुरा रे मायने। लेकिन एक दिन सूरसेन जी महाराज उग्रसेन ने जाय पर कियो, महाराज, आपरो भाव, आपरो प्रेम, आपरो स्वागत, आपरो सत्कार सराहनीय है, कोई बराबरी नहीं कर सके, लेकिन म्हारे भी घरे म्हाणा सब लोग इंतजार करे, तो आप कृपा कर परा और म्हाने विदा दिराओ। और आपरो घरो मन है, एक बार विदाई दे दो और 5-7 दिन बाद माने आपरी बाई ने लेर पाछा आ जाऊं मैं। उन टाइम भले ही आप चाहो जने मैं पाछा जाऊं, लेकिन एक बार तो आप विदा कर ही दो। वाह भाई, बात समझ में आयगी भाई। और देवकी ने विदा करने की तारीख तिथि तय होगी। अब कल रवाना करनी है। जियों ही आ बात पूरी नगरी रे मायने फैली और सब लोग देवकी ने विदा करने के लिए तैयारी करने वास्ते लागा। खूब हाथी, घोड़ा, रथ सजाए परा और दायजा रे मायने दिया, अनेक मोहरां का बांध बांध परी और रथां रे मायने भर भर और दहेज रे मायने दी गई। और अठीने भाई कल सुबह ही देवकी ने विदा करनी है और अठीने कंस के आ थोड़ो सो यूं काळजा रे मांयने डबको बैठ गयो। ओले लाण आई उड़ जाई। यद्यपि कंस रे बैनां री कोई कमी कोनी, घणी बैनां ही, लेकिन पटती ई देवकी सूं ही। बाकी तो चोटियां खेंच लेवतो, खूब डरावतो धमकावतो, लेकिन देवकी रे साथ मांयने खूब कंस को प्रेम हो, प्रेम। इतनी बैनां ने विदा करी, लेकिन कदेई मन रे मांयने कोई भाव नहीं आयो, कदेई कोई मन रे मांयने। लेकिन आज देवकी रे विदाई रो प्रसंग आयो और एकदम कंस मोळो पड़ गयो, मोळो। ओले आई आज जाय परी। मन रे मांयने विचार करियो, मैं एड़ो काम करूं, एड़ो काम करूं, एड़ो काम करूं, देवकी जिंदगी भर याद राखे, देख म्हारो भाई ओ काम करियो, म्हारो भाई। कंस सोच्यो, कांई काम करूं, कांई गिफ्ट दूं, कौन सी एड़ी मैं? इण विचार रे मांयने है। और अठीने फिर कंस विचार करियो रे, क्यों नहीं आपां देवकी ने पहुंचाने के लिए देवकी के रथ का सारथी बण जावां। अब राजा रो राजकुमार, मथुरा को राजा, मथुरा को राजा रो राजकुमार काल राजा बणियो। अरे सारथी तो कोई नौकर लोग चलाया करे, कोई सारथी लोग चलाया करे, लेकिन मैं जब देवकी रथ को सारथी बणूं तो कांई याद राखी। अठे जाय परे सासरा में कहे कि म्हारो बीरो मने पुगून आयो, बीरो पुगून वास्ते। चावतो तो 1000 सारथी लेवे जावतो, लेकिन नहीं, म्हारे सूं प्रेम करे ना तो मने पहुंचाने के लिए। बस आ कंस के जच गई और अठीने सब तैयारियां तो हो चुकी, पालकी सज गई और सभी भाई देवकी जी ने तैयार कर परा। और भाई अब घर रे मांयने जब ब्याव होवे, बहन बेटियां ने ब्याव करे, उण टाइम विदा करिया करे, उण टाइम माहौल अलग प्रकार को, पूरो रो पूरो माहौल एकदम गमगीन हो जाया करे, एकदम करुणापरक हो जाया करे। आने नागौर रे मांयने आपणे ही समाज का एक कवि होया कानदान जी, बेणे एक बहुत प्यारी कविता है, सीखड़ जी के नाम से जाणी जाया करे। दो चार अंतरा जब वो प्रसंग आवे तो निवेदन, और कवितावां नहीं, वो चित्रण है, चित्रण। कवि की तो भाषा या करे, लेकिन वो भाषा रे मांयने एड़ो वर्णन करे, यूं लागे आ घटना आपणे साथ मांयने घट रही है। चित्रण कर दिया, चित्रण। बड़ो सुंदर भाव है उण देवकी के विदाई के प्रसंग रे मांयने। सभी माया माया परिवार की, काकियां, चाचियां, तातुआं, ताइयां, भोजायां, बहनां, सब की सब इकट्ठी है। उण हजारों महिलाओं के बीच मांयने तैयारी सिर्फ एक की, और वही पालकी मांयने कणी बा आय परी मिले, कणी बा आय परी मिले, कणी बहन आय परी मिले, कणी भोजायां मिले, कणी काकी मिले, कणी मामी मिले।